नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तो सबसे पहिले आप सभी दर्शक लोगन के मकर संक्रांति के ढेर सारा शुभकामना। तो आज दूगो खबर बा। सबसे पहला खबर बा भोजपुरी गायक अंकुश राजा के बारे में, जिनकर नया गाना रिलीज भइल बा हमके दुल्हन बनाला 2। जी हाँ, अंकुश राजा ऑफिशियल यूट्यूब चैनल पर जाके आप लोग देख सकतानी फुल वीडियो सॉन्ग रिलीज भइल बा। जौना गाना के अंकुश राजा शिल्पी राज गौले बड़ी, शिल्पी राघवानी वीडियो में बड़ी और बोस रामपुरी गाना के लिखले बड़े। म्यूजिक डायरेक्टर आर एस शर्मा बड़े और वीडियो डायरेक्टर रवि पंडित बड़े। तो जाई जाके सुनी और एंजॉय करी। और इनकर गाना काल है 500 मिलियन कंप्लीट हो चुकल बा, जना के नाम बा गंगा नहैले बानी। जी हाँ, कुंवारे में गंगा नहैले बानी। तो ओकरो खातिर इनका के ढेर सारा शुभकामना। ओकर लाइव वीडियो में रात के चैनल पर डालनी है, जाके आप लोग देख सकतानी। अब बात कर ली दूसरा खबर के बारे में, जो कि भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के गाना के बारे में, जो कि अंकिता फिल्म्स पर रिलीज भइल बा। नया साल नया माल। जी हाँ, एकर ऑडियो आप लोग पहले ही सुन चुकल बानी। आज एकर वीडियो रिलीज भइल बा। गाना के नाम बा नया साल नया माल। खेसारी लाल यादव और नेहा राज जी गाना के गौले बड़े। सोनू सुधाकर जी लिखले बड़े, आर एस शर्मा जी म्यूजिक देले बड़े और फुल वीडियो सॉन्ग रिलीज हो चुकल बा। करीब करीब 1 घंटा होखे वाला बा। जाके आप लोग सुन सकतानी। फुल वीडियो सॉन्ग बहुत ही अच्छा शूट कइल गेल बा। तो अगर आप लोगन के खबर पसंद आयल बा तो लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी और ऐसने भोजपुरी अपडेट्स पावे खातिर चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दें। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।